So hey guys, welcome back to my new vlog। संगवारी हो, आज के नए व्लॉग में आप सबके स्वागत है। ये हरे संगवारी हो दूसरा गार्डन, जिहाँ हमन आहन घूमे बर। त इहाँ अभी मैं जात हूँ एंटर होए बर, त आप मन व्लॉग में बने रहो। अगर वीडियो अच्छी लगी तो लाइक, चैनल सब्सक्राइब करो संगवारी हो। भैया, गार्डन के का नाम है? अच्छा, कुम्हारी चौक का, कुम्हारे ना? अच्छा, कुम्हारे चौक गार्डन। यहाँ संगवारी सुविधा भी दे हवय सब झन बर, लोग लइका सब झन बर। पहली पहली यहाँ संगवारी हो, त थोड़ा हिचकिचासी आत हवय। त यहाँ से हम घूमथन संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ के नज़ारा ला। ये दे, ये हरे आंवला के पेड़, बादाम के पेड़, मतलब कि ये हरे बादाम के पेड़, काफ़ी अच्छा है। मोर काम है संगवारी हो छोटे मोटे व्लॉग बनाना, त मैं बनात हूँ। मीठा लीम का दिखत रहिथे, लेकिन मीठा लीम नो है। त इहाँ गार्डन में संगवारी हो, मैं, हमर वाइफ अउ हमर साला जी ला लेके आए हन। त हमन तीनों झन आए हन, ओमन ह ओ तरफ गे हे घूमे ला, अउ मैं ए तरफ एती व्लॉग बनात हूँ। त ओमन ला घूमन दे, अउ मैं ए तरफ हूँ। आप मन ला मैं अपन फेस दिखात हूँ, देख सकत हो। तो तक नहीं दिखा सकूँ मैं अपन फेस ला संगवारी हो, मोला मात्र घूमना है, बस व्लॉग बनाना है। बहुत से लोग मन आए हुए हैं। आप मन ला चारों तरफ के नज़ारा पहली दिखात हूँ, ओकर बाद बीच के नज़ारा दिखाहूँ संगवारी हो, मतलब बीच वाले एरिया घूमबो। यहाँ बहुत सारा पेड़ झाड़ है, ट्रांसफार्मर भी हवय। बहुत से लोग मन आए हैं, बच्चा मन खेलत हे, सियान मन भी आए हे, डोकरी डोकरा मन घलोक आथे संगवारी हो इहाँ। चारों तरफ ल घूमे के बाद मैं ह बीच वाला एरिया ला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, बीच वाला एरिया ल घूमो। अभी देख सकथव, ये का बीजा हरे समझ नहीं आते, का पीछे लगा करन बीजा हरे। तेमे लड़की मन हवय संगवारी, तेमे थोड़ा साइलेंस वाला लगही। इधर चल, इधर, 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 इधर। एती घूमे के बाद संगवारी हो हमन ह ओ तरफ घूमबो। आज हमन ह जाबो कहत रहे हन बड़े तरिया, लेकिन आज सोमवार है, बड़े तरिया ह नहीं खुले। सीधा रहेंगे, सीधा, इधर, इधर। एक घाव घूम चुके हैं संगवारी हो मैं, अब बीच वाले हिस्सा ल घूमबो अब, तब समझ आही। एक बार घूम चुके हम हैं। ए तरफ लोग घूमथन पहली। ये भाई मन बैठे हे, लइका मन हे। ए दे, ये कहाँ रे? बैठे खरे, बैठे खरे हो। झूले हो का ठन? नहीं, वो तुम झूले का था तो खाली नहीं। ए देख ठन हवा ना खाली बैठो। हाँ? त वहाँ मा झूलना मा। हाँ, खाली हो जाही ना। जय संगवारी हो, लइका मन मस्त खेलत हे, घूमत हे, मौज मस्ती करत हे। एक भाव तो घूम डरे में गार्डन ला। बना दे वीडियो था। बनत हे। देखो थोड़ा सा संगवारी हो, हम लोग आए हैं गार्डन में, वो भी कौन से गार्डन नहीं पता, लेकिन आए। कुम्हारे चौक, कुम्हारे चौक गार्डन ना दादू, कुम्हारे चौक नाम गार्डन के सामने में लिखा है। पानी बोतल ना। बाइक में हवय ना। एक भाव घूम डरे हम यहाँ, कस के गर्मी लगत हे मोला। बैठना था। काहे कुछ हम घूमू, घूमो जावन। कहाँ घूमबे, सब कोहरा है तो। हैं? काले तो क्या हम दिलवाए हैं, कहा दो। कौन है दे? हाँ। काले में तो क्या हुआ, दिलवाले हैं, कहा थे। तो संगवारी हो, ये हरे हमर छोटे से व्लॉग। अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही तो एक लाइक और चैनल सब्सक्राइब करो। तो इसने छोटे छोटे व्लॉग में आप मन से मिलथन संगवारी हो, तब तक के लिए बाय।